जय जोहार संगवारी हो, राम राम। आज हवय संडे, तो मैं घूमे ला आए हवं अपन भांजी, जो बिलासपुर से 15 किलोमीटर दूर हे। आज रविवार हे, तो अपन जीजा और दीदी के साथ आए हवं। तो एक बहुत खूबसूरत मोला यहाँ देखे बर चीज मिलिस हवय। मैं सोचेंव आप मन ला दिखावंव, ताकि आपो मन देख के ओखर आनंद लेवा, है ना। तो संगी हो, आवा दिखात हवं आप मन ला, बहुत ही प्यारा खूबसूरत नज़ारा हवय, देख के आपो मन ला मजा आ जाही। वो हवय हमर गांव के रखवाला हे, जो गांव के एकदम ईमानदार, वफादार, है ना। आप मन कुछ जान गए हो, तो आवा देरी नहीं करव, आप मन ला दिखावत हवं। नज़ारा हे, ये नज़ारा ये आप मन ला दिखाना चाहत हवं। बहुत ही शाम के समय माहौल जमे हे, एमे बैठे पूरा रखवार मन, है ना। जैसे रात होथे, अपन ड्यूटी म चालू हो जाथे एमन। तो लाइन से बैठे, अउ बहुत सारा हे, आप ला दिखाना चाहत हवं। ये दे, अभी इमन आराम फरमावत हे पूरा। एमन हे गांव के रखवाला, जो रात के समय म इनखर नाइट ड्यूटी रहिथे, अभी सुरतात हवय, ठीक है संगवारी हो। यही हरे हमर गांव के सच्चा और ईमानदार, है ना। खाथे ओला बिल्कुल छूटही संगवारी हो। तो हमर और एक अउ दिखावत हवं, जेन आए हन, ये घर हे, ये घर में आए हन शायद, वो गाड़ी खड़े हमर, है ना। ठीक है संगवारी हो, कैसे भाई? देखत हवय, ज़्यादा परेशान नहीं करन, ठीक है। एक आध ठे के दिमाग फिर जाए ना, तो फिर बन जाए वीडियो हमर। ठीक है संगवारी हो, तब तक के लिए इतने करत हवं, ज़्यादा मुँह, बुरा मान जाही, है ना। मैं कहूँ जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो।